बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म शासकीय भूमि अधिग्रहण के मामला थमे के नाव नइ लेवत हे। भदौरा के जमीन घोटाला के बाद अब ग्राम भनेसर के नरवा पारा म शासकीय भूमि ल अधिग्रहण करे के मामला आघू आहे। भनेसर के नरवा पारा म शासकीय भूमि खसरा नंबर 11-1 हे, जेकर कुल रकबा लगभग 20 एकड़ हे, जेमा ले कुछ हिस्सा म चंद स्टॉप डैम बनाए गए हे। लगभग 1 एकड़ शासकीय भूमि बचे हे, जेला पिंटू शर्मा कति ले तत्कालिक बेजा कब्जा कर लिए गए हे अउ लगभग 10 नग पेड़ मन ला जेसीबी ले गिरा दिए गए हे। उहें, विरोध करे म सरपंच के पिता ला पिंटू शर्मा ह घर ले उठा के ले जाए के धमकी दिहिस। गर्मी के दिन म भनेसर म ग्रामीण मन बर पिए के पानी के बड़े समस्या बने रहिथे। एकर बर ये शासकीय जमीन म पानी टंकी बनाए बर पंचायत ले प्रस्तावित करे गए हे, लेकिन पिंटू शर्मा के मनमानी दिन ब दिन बढ़त जावत हे अउ शासकीय कार्य म बाधा डाले जावत हे। गुस्सियाए ग्रामीण मन मस्तूरी एसडीएम कार्यालय म लिखित शिकायत देके कार्रवाई के मांग करत हे। ग्रामीण मन पटवारी ऊपर मिलीभगत के आरोप घलोक लगावत हे। ग्राम पंचायत भनेसर का शासकीय भूमि है। यहाँ पर पानी टंकी के लिए प्रस्ताव हो चुका है भनेसर पंचायत से, लेकिन कोई दूसरा आदमी बिलासपुर का रहने वाला है, वो बोल रहा है कि ये जगह हमारा है। 9/1 बोलकर इसको प्राइवेट जगह बोलकर खनाई खुदाई कर दिया है और जितने पेड़ पौधा है सभी को कटवा दिया है और जितने गांव वाले हैं सभी को निकालने का धमकी भी दे चुका है कि पूरा गांव को मैं निकाल कर ही रहूंगा, ऐसा बोल रहा है। बलपूर्वक काम करूंगा, ऐसा बोला है वो। हम लोगों का सरकारी भूमि है ग्राम पंचायत भनेसर से, जो उसको है, जो पिंटू शर्मा बोलते हैं, वो मैं नहीं जानती, और उर्फ दिलीप शर्मा उनका नाम है। वो है जो बोल रहे हैं कि हमारा ज़मीन है करके, यहाँ पर 9/1 करके वो ले जा रहे हैं, जो 11/1 है, पंचायत के भूमि है ये भनेसर पंचायत से। तो उसको हम अब बेजा कब्जा किया जा रहा है, पूरा सरकारी पेड़ को काट दिए गए हैं, पूरा हम लोगों का भूमि है करके। यहाँ पर हम लोग पानी टंकी के लिए प्रस्ताव कर चुके हैं, पानी टंकी भी बनाएंगे यहाँ पर। अगर एसडीएम साहब कार्रवाई नहीं करेंगे तो फिर हम लोग यहाँ पर पूरा चक्का जाम करेंगे। और हम लोगों को धमकी भी मिल रहा है कि सरपंच के पापा को सीधा डायरेक्ट धमकी दे दिए हैं, अगर दूसरे मोबाइल से, कि आपको उठवा लेंगे, ऐसा कर लेंगे, वैसा करेंगे। ये तो पूरा गुंडागर्दी हो रहा है।